भात भली रे दिन पाधरा। वाह साहब। पेंडे में पाखा भोग रे घर भींडळ घोड़ा, जिणे पछे लाडू मारे चोर सा। माता संदा मामला न दरियावां संदा फेर। वाह। नंदियां बह उतावळी, पछे घर रे फौजां घेर। घर रे फौजां घेर कदई एक चामकी, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम जी री। भात में हुंकारो और फौज में वे नंगारो। वाह। तीखो हुंकारा दिया जाओ और बावड़ी रे तोल री 5 किला मिठाई लिया ही जाओ सा, जाओ। अब कहवे है राम सा। हाँ सा। के मन में राख थोड़ो विश्वास। वाह। जो परमात्मा है, हाँ सा। विश्वास है तो ही है। हाँ। अगर विश्वास नहीं है तो बिन बा कुछ नहीं है। है सा। मन में राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। आहा। 9-10 मास गर्भ में रह्यो आफत साई। आहा। जलम्या पहला हरी दूध बनायो वो पीवण ताई। वाह, वाह। अरे राख बड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। आहा। परमात्मा है, हर जीव री मतलब रक्षा राम जी राखे। राखे सा। जणा कहे कि कीड़ी ने कण भर मिले मण हाथी ताई। आहा। इजगर पड़ी उजाड़ में भख देवे साई, राख बड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। काई। कीड़ी है, एक कण नो भक्षण करे तो बीने परमात्मा दे। हाँ, देवे साई। और हाथी एक मण खावे। ओहो। घर बांधियोड़ो वे बिने तो नहीं है, पण जंगला में हजारों हाथी पहाड़ा में फिरे, फिरे। तो बेने भी भगवान देवे, पर पूर्ति करे सा। पूर्ति परमात्मा करे। अब कहे कि भाई कीड़ी ने कण भर मिले मण हाथी ताई, इजगर पड़ी उजाड़ में भख देवे साई। साई। पण राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। हाँ, हाँ, विश्वास चीज। मनुष्य जूणी ने परमात्मा कहे, जो जीव है, जीव, आम जीव प्राणी ने भगवान ओईज कहे, आत्मा है वो ही परमात्मा है। है सा। तू भगवान हूँ डोरी लगा, भगवान हूँ विश्वास राख, तो भगवान बीने कदी भूख नहीं मरण दे। बिल्कुल। अब पुरानी टेम रे में एक बाबा जी है। हाँ सा। बे के करे कि भगवान री माला फेरे। अब माला इण प्रकार री फेरे, जो आपां देखां जण मन में विचार करां कि आ माला इण हिसाब हूँ इतनी खाती। ओहो। मणियां री माला और बिण माला ने यूं गिड़के छाडे। ओहो। नी पूछणी बात, बा माला फुल फेरे। फेरे सा। अब वो माला फेरे, पण माला फेरे वो जीव ठिकाणे नी रेवे। ओहो। परमात्मा हूँ डोरी नी लगावे, कदी भगवान हूँ डोरी लगावे तो कदी घर हूँ डोरी लगावे। हाँ, हाँ। तो कदी धन पशु है, भी पशुआं में जीव जावे। जावे। माला फेरे मन में और जीव फिरे घर में। घर में। तू देखे बंदा छाने, भगवान लिखे ऊपरले पाने। परमात्मा रो जीव हर प्राणी रे जीव रे हाथे जुड़ियोड़ो है। हाँ सा। आपां कोई अच्छो काम करां, जण मन में विश्वास वे, भगवान वे तो ही अच्छो वे। वे सा। और बुरो काम करां, जण भगवान पहली मना करे जीव ने, हाँ, बुरा काम नहीं करना। बिल्कुल। वे तो अच्छो करनो, पण वो पालता करे, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। बस। ये है गीता का ज्ञान। ज्ञान। अब परमात्मा रे नाम माथे वो माला फेरे, पण, हाँ, वो जीव ठिकाणे नहीं देवे। बस अब। अब अणने धोरे री पाल ने माथे गुरुजी भगवान री भक्ति करे। करे है। बे बस्ती रे सरणे रेवे। है सा। तो गुरु किण प्रकार भगवान जैड़ा गुरु है। ज्ञान बड़े गुरुआं की संगत, ध्यान बड़े तपसी संग कीना, कीना। मोह बड़े परिवार की संगत, काम बड़े तिरिया संग कीना। वाह। गुरु एक ऐड़ी चीज है, गुरु मिलिया इतना टले, आहा, काल जाल जम चोट। ओहो। शीश निवाया गिर पड़े, सिर पापन की पोट। वाह साहब। गुरु शब्द तो सबूं बड़ो, गुरु यानी एक चांदनो भगवान समान वे। हाँ। तो पहली टेम रे में गुरु बस्ती चेतावता। वाह। अब गुरु जी झोली झंडा ले, हाँ, और बस्ती चेतावण वास्ते रवाना हुआ। वाह साहब। अब ए रामसा बस्ती चेतावण वास्ते गुरु जी जावे और बस्ती चेतावता चेतावता बी भाई के घरे जावे है। आगे वो भाई बैठो माला रा गिड़का। ओ हो हो। खाता। माला रा गिड़का लगावे रामसा खाता खाता और गुरु जी बीने देखियो। ओ हो। अब अलख तो नी जगावे और बीनी माला देखे। देखे। अब बैठो दोनों हाथों माला फेरे, राम घटाघट, राम घटाघट। है सा। जोरदार माला रा गिड़का लगाया। हाँ। और गुरु जी ऊबा आवाज करी। वाह। गुरु देन बोलियो, रे बाबा जी के करो हो? के बाबा जी गुरु जी ने देखियो। आहा। देख ने कियो, बाबजी माला फेरूं। ओहो। गुरु बोले, रे माला आ के जड़ी है? हाँ, हाँ। जको ऊंट घोड़ो वे, बीने ऊपर चढ़ परान वो घुमाई करावे। हाँ। और बा माला फेरे बी हिसाब। वाह। आ कोई जड़ी थोड़ी है। अब उण टेम रे में गुरुदेव देन बोलिया कि भाई माला है बा एक आत्मा है, कोई परमात्मा है। हाँ, हाँ। माला मन री भली, मन री। और काठ का भारा। वाह। जे माला में गुण वे तो क्यों बेचे मणियारा। और तो एक अपनो सारो भगवान दियो विश्वास। कि भाई शाम री टेम, सुबह री टेम में के भाई माला फेरो। हाँ सा। परमात्मा रा नाम लेवो। भगवान आ थोड़ी कियो कि भाई इने ले माला ने जोरदार घुमावणी। पांच पांच गिड़का छाड़ना। खाता खाता गिड़का देणा। बी गिड़का माला नी वे, आपरो विश्वास रूपी मन है, इन मन ने थोस ले और पछे भगवान रा नाम लेणा। अब उण टेम रे माई अब गुरुदेव बोले कि भाई जको थे माला फेरो तो ओ थारो जीव घर में क्यों फिरे? हाँ, कारण। ओ कियो बाबूजी, जीव तो नी ढबे। ओहो। किती मैं माला आप कह दो, मैं तो माला होले फेर दूं, पण वो जीवड़ो तो ढबे कोई नहीं। माला फेरूं मन में और जीव फिरे घर में। घर में। अब वो बैठ बैठ वो माला फेरतो फेरतो ही बोले कि भाई छोरा ध्यान राखजो, टोगड़ियो गाय चूंग जाला। हाँ। अरे टोगड़ियो गाय ने चूंगे तो बींगी माँ है। हाँ, चूंगी। और चूंगी, और थाने बाबा के तकलीफ? ओहो। और कदी थे बैठ बैठा, अब घर रे में हो चीज भोळाओ। वाह। 5 मिनट, 10 मिनट, आधो घंटो थे तन मनु भगवान रा नाम लेवो, तो थारे जीवन रो सफल हो जावे सा, हो जावे। काया रो कल्याण हो जाई। बिल्कुल। और बाबा जीव ने आगो पाछो करियो तो ये 84 रे माई जीवड़ो बड़ा दुख पावेला, 84 जूणी है। बाबूजी देन बोलियो, रे गुरुजी, आप कहो मने घणे लाख लाख रा शब्द लागे। हाँ। जो शब्द आपां कहवां आम आदमी जाणे, आम आदमी ने पतो कि भाई आपां ई रस्ते पे तो ठीक रहे। हाँ। पण नहीं, वो रस्तो लेवे और रस्तो पकड़े, रस्तो डोरी झेले तो ही पार पड़े। नितर पड़े कोनी सा। अब इण कान हुणे, दूजे कान काढ़े तो कोई पार नहीं पड़े। अब उण टेम रे में गुरुदेव देन बोलियो कि थारो जीव किकर ठिकाणे रहवे? हाँ। अगर कोई स्थल कोई प्रकार हूँ जीव रहवे तो ही बा मने बताओ। बताओ। बाबा जी देन बोलियो, गुरुदेव एक बात है, आप मने एड़ो कोई विश्वास रूपी चीज दो। हाँ। या मने लखपति कर दो। वाह। तो मैं भगवान ने 1 मिनट ही भूलूं को नहीं। एड़ो आप मने वचन देवो जो मैं लखपति हो जाऊं। हाँ। और लखपति हुआ रे बाद में भगवान ने नहीं भूलूं। वाह। परमात्मा ने हरदम याद राख। आहा। गुरुदेव ने ठा पड़ गई कि ओ है कोई लोभी। लोभी है। तो ओ माया रे में लागोड़ो, चलो कोई बात कोनी। और आपां एड़ो एक इने शब्द देवां। वाह। और बी शब्द इने विश्वास हो जाए। अब गुरुजी उण टेम रे माई दाढ़ी रा दो बाल तोड़ परा और बिने दिया के ले भाई तू विश्वास रूपी हामी अलमारी में मेल देजे। ओहो। और भगवान ने रोजीना याद करजे। तो परमात्मा ने याद राखजे। हाँ। भूलजे मती, एक महीनो तन मन नाव लेजे, और एक महीनो तू लखपति बण जाहे। अब राम सा इतो कहता पाण बाबो मन में ज्ञान करियो। आहा। दाढ़ी रे बालों आपां लखपति वां। हाँ। जण तो हफ्ते रे हफ्ते किलो किलो दाढ़ी उतरे। हाँ, भेळी कर दां। अरे हमें ने कदी आपां लखपति हो जाता। बस सब। पण थोड़ो बहुत भगवान माथे विश्वास करनो पड़े। अब एने विश्वास एड़ो के जको गुरुदेव है और बे वचन दियो है, वो वचन झूठो जाको नहीं। दाढ़ी रा दो बाल ले लिया और भगवान समान माने, हामी आपरी अलमारी में रख दिया है। अब सुबह और शाम तन मन आधो घंटो माला फेरे। वाह। और सच्चे दिल। आहा। तो हमेशा आदमी ने अगर जे सुख दुख और लक्ष्मी लेणी वे तो 5 मिनट आधो घंटो तन मन आप परमात्मा रा रोजीना नाव लिया जाओ। वाह। अगर महीनो, 2 महीना, 4 महीना तन मन नाव ले लो और बी रस्तो भगवान अलग बनाई दे। हाँ सर। आपरे घर में सुख संपत्ति है जी और घर में लक्ष्मी रो बासो हो जाए। पण विश्वास वे तो ही वे। हाँ, नितर वे। अगर विश्वास नहीं है तो कुछ नहीं है। सही है सर। अब वे बाजी के करियो, लिजार दाढ़ी का बाल बे लिजार हामी अलमारी में रख दिया। रखिया है। और सुबह शाम भगवान की माला फेरे है। तन मन एड़ी माला फेरे, जको कोई जीव ने आगो पाछो ही करे को नहीं। चाहे घी रो घड़ो ढोले तो उठी ध्यान नहीं देवे। आहा। और बचियो गाय ने चूंगे तो भले ही चूंगे। बस अब। वो एक ही डोरी परमात्मा। आहा। अब भगवान री एक आस्था एड़ी है। तन मन ऊं माला फेरता फेरता एक महीनो भगवान छप्पर फाड़ और बीने ऑटोमेटिक लखपति बनाया है। परमात्मा री कृपा वे उण टेम रे मांई आदमी रे कदी कमी नी विया करे। हाँ सा। भगवान री गुण पाटे जण बीने ऑटोमेटिक करोड़पति बना है। अब वो लखपति बणियो, लखपति बणता पाण पड़ोसी मन में ज्ञान करियो। हाँ। के रे वो काले परों तो भूख मरतो। हाँ सा। इने 35 कारी धोतिया रे। हाँ। 36 कारी लागोड़ी कुर्तिया रे। वाह। पोतियो हांगरी हांगरी हुयोड़ो। हाँ। और लिखतरा करता 61, 62, 63, 64 अन 65। ओहो, डंका मारता। 66 माथे डंका लागता और ताल आवता उठ पटापट बोलता, खेल भीतर कांकरा तरनाट बाजता। बाजे है। और आज ओ धणी लखपति। ओहो। जिने कोई पइयां रो पार ही है कोनी। जणा पड़ोसी जान चार गांव रा आगे बात करी। वाह। कि भाई मैं तो पड़ोसी हूँ, इने पूछूं जणा इने रीस आवे। हाँ। थे गांव बस्ती रा हो और हालो म्हारे हाथे। बस अब। और ओ एकदम इतना रुपया लायो। हाँ। इंगो हिसाब पूछो। वाह। अब वे गांव का लोग मुखिया मुखी बस्ती रा 20-25 जणा हुया भेळा। हाँ सा। अब वे रामसा भेळा वे परा और सीधा बाजी के घरे गया। गया है। घरे जार बात करी रे बाजी, अर बे दिनड़ा भूलगा, अर बे दिन कर लो याद। याद। अजे एक महीनो हुयो है। हाँ। अर एक महीना में इतो धन। हाँ। तो बाबा जी आपरे कोई डेयरी है नी और कोई कृषि फार्म है नी। हाँ। मिलां फैक्ट्री और दुकानां है कोनी। ओ इतो धन कठूं, कितूं लाया जो म्हाने कीं बताओ। ए बाजी देन बोलिया कि भाई वो धन है और धन रा धणी है परमात्मा। हाँ, हाँ, दूजा है, मैं नहीं हूँ। आपणो धन नहीं है। बस सब। आपणो तो शरीर ही कोनी। ओहो। आपणो कुछ नहीं है। जो कहवे नी वो चीज म्हारी है, वो धन म्हारो है, बेटो म्हारो है, खेत म्हारो है, पोतो म्हारो है। हाँ। लुगाई है, टाबर है, आपणा कुछ नहीं है। ए तो एक मोह जाल है और मोह जाल में आपणे उलझाया। तो बाजी या बताओ, आप कठे डंको दियो? बस अब। बाबा जी देन बोलियो कि धोरे री पाल माथे आपणे जको गुरु जी है। ओहो। और बे गुरु बस्ती चेतो ने रोजीना आवे। वाह। और मैं माला फेरतो। हाँ। और मेरे गुरु जी री कृपा हुई गई है। अब वे गुरु जी आया और विश्वास रूपी दो दाढ़ी रा बाल दिया है। बे बालां की मैं सेवा करी और सेवा करणो मैं तो लखपति एक महीनो हो गया। हाँ। बस्ती रा लोग मन में विचार करियो रे हाथ रे आळ ने भूखा मरां। ओहो। और बस्ती रे शरणे आपणा जको गुरुदेव है और भक्ति करे। हाँ सा। और इने लखपति करियो तो आपणे लखपति करी। अब गांव के मांई हुयो हाको। ओ हो हो। अब नई बात वे जणा हाको तो वे। हाँ। अब थे म्हारा आगे बात करी, मैं थारा आगे करी, पूरी बस्ती में आठ पोरूं चच्चे ने बच्चे ने ठा पड़ गई कि गुरुदेव है जो दुनिया ने लखपति करे है। अब उण टेम रे मांई गांव बस्ती रा सुबह दिन उगता पाण मुखिया आगे, हाँ। अर लारे पूरी बस्ती रा लोग भी जावे है। अब वे रवाने हुया, गुरुजी माला फेरे। वाह। मन में विचार करे, हाँ। कि आज देखो भला आज मतलब बस्ती जो सबने सतबुद्धि भगवान दीवी। हाँ। और पूरा बस्ती रा आज चलान धोरा माथे आवे है। बे भगवान नूं गुरुदेव अरदास करे कि आज भगवान सतबुद्धि दीवी जको बस्ती रा लोग सब आवे और आन या तो अठे मिंदर बनावे। वाह। या कोई अठे जागण जमो देवे है। तो बस्ती रे मांय सतबुद्धि वे जणा मिंदर बणिया करे। हाँ। बाकी सत्यपन नी वे और गांव एकजुटे नी वे तो कदी मिंदर हाँ, नी बणे सर। ऊंधे हुए घणा ही रुपया लगावे। हाँ। हारी बीमारी में लाग जावे। हवा नी लागे। ताव तप में लाग जावे। पण अगर कोई चार आदमी भेळा वे न कहे कि भाई मैं कोई मिंदर बनावां। हाँ। तो बिण जगह भगवान रो बासो वे तो ही मिंदर बणे। बणे। या कोई गांव रे मांय गौशाला खोले। हाँ सर। या कोई एड़ो कबूतरां रो चांतरो बनावे। हाँ, हाँ। कबूतरां रो पुण्य करे या गायां रो पुण्य करे तो भलोपणो वे तो ही पुण्य वे। एवे। बाकी कदी पुण्य नी एवे। अब उण टेम रे मांई राम साहब बस्ती रा लोग बठे जावे और गुरुदेव मन में विचार करे है कि भाई आज सत्य बुद्धि है और गांव का आपणे कोई न कोई भलो होय। गुरुजी रे कने सब जावे बे रीस में। ओहो। अब धोरे चढ़े जो कदी तो जावे होले होले। वाह। उण दिन धोरे सब असी रीस पी। ओहो, एकदम चढ़िया। एकदम रीस में पूरी बस्ती जावे। हाँ, हाँ। गुरु कियो रे बेटो मामलो तो और है। अठे ओ जागण आलो मामलो लागे को। हाँ, आंख्यां छिटके बारे आवे। ए हगळा रीस रे मांई धोरे जावे, और धोरे एकदम जल्दबाजी चढ़े जठूं कठूं कठूं कोई अने रीस बड़ी भारी आई है। बेने इतनी रीस है कि एक आदमी ने लखपति करियो और गांव भूखो बैठो। ओहो। अब ए गांव रे मांई लोग सब रीस रे मांई धोरे चढ़िया है। अब हदे तो गांव का आदेश करे। ओहो। उण दिन गुरुजी बेने गांव रा लोगां ने आदेश देवे है डरता। क्यों गुरुजी मन में ज्ञान करे। ओहो। कि चलो भाई, गांव री समझ गांव करे। हाँ, और आपणी समझ आपण करे। वाह, वाह। भरियोड़ो घड़ो वे, हाँ। वो कदी नहीं हबळके। हाँ, ओछो उत्पाद करे। भरिया सो हबळके नहीं। हाँ। और आधो वे, वो हबळके। अब उण टेम रे मांई रीस रे मांई गया गुरुजी कने। हाँ सा। तो कोई पूछताछ की नहीं करी और गुरुजी बेने आदेश दियो है। आवादर दियो। वाह। बस्ती रा ने आवादर दियो जणे गुरुजी ने कियो, गुरुजी आवादर आप कने ही रखो। ओहो। आप एक गांव रे मांई और दो भेद करो। वाह। चेला मैं बेरू थारे तेज। ओहो। मैं आपरी सेवा करां और आपरे मैं कदी कमी राखां को नहीं, इतो फर्क राख्यो था। और वो कदी आपरे जागण में आवे नहीं और कदी आपरी सेवा करे नहीं। हाँ। और आप एक आदमी ने लखपति कर दियो। ओहो। और गांव पूरो भूखो बैठा है। गुरुजी देख बोलियो रे, ए तो आया लखपति होने। ओहो। आपां विचार करां मिंदर रो। हाँ। आपां विचार करां के जागण दिरावे। हाँ, गांव रा करा है भाई, उबे कर। ए जागण किने, ए तो आया लखपति होने। ओहो। गुरु देन बोलिया कि बेला रे बायोड़ा मोती नीपजे सा। हमेशा समय हुआ करे। हाँ। टाइम टेबल वे। एवे सा। और टाइम टेबल उस सब वातावरण बणे है। अब उण टेम रे मांई गुरुजी देन बोलियो, वा समय ही और बे वचन है। हाँ सा। वचन बेगा और बाबा जी लखपति हो गया है। गांव बस्ती रा कियो कि गुरुजी राजी खुशी हूँ लखपति करो तो ठीक है। हाँ। नी आगे दाढ़ी रा बाल है। हाँ। और मैं जबरदस्ती आप रे तोड़। हाँ, दाढ़ी रा बाल जबरदस्ती पाड़ दे। बस सब। गुरु कियो रे घर घर रा ढायाळ है। ओहो। अरे दाढ़ी रा पैंकड़ बोला है। देही। क्यों घर घर रा है? हाँ। अरे जणे जबरदस्ती हूँ दाढ़ी और खांच और बारे दाढ़ी ने काढ़ ले। गुरुजी देन बोलियो भाई, चाहे जबरदस्ती मेरी दाढ़ी पाड़ लेवो। हाँ। तो मैं आपने सराप सबां ने दे देऊं। जिकनो वचन फले, बिंगो सराप फले है। और बस्ती रा ने लागो डर। ओहो। ए कियो रे गुरुजी रो वचन फले बी हिसाब हूँ सराप फले। हाँ। अगर आपां ने सराप दे दियो तो सबां ने पत्थर रा कर दे। बे उणी टेम रे मांई बस्ती रा लोग हुया रवाना। वाह। पाछा भीर होता पाण एक दूजा रे कान में बात करे। हाँ। देन बोलियो यूं करो, गुरुजी ने नींद आवे। हाँ। बी टेम में धीरे धीरे चालां कने और बा दाढ़ी है ज्यूं पाड़ परी। ओहो। और आगे जावता बंट कर लेवां। एड़ो एक दूजो कान में बात करबो पलोन बणा और धोरा रे चारूं मेर लुकन बैठ गया है। अब वे रामसा चारूं मेर लुकन तो बैठगा। वाह। एक गरीब आदमी। हाँ। वो मन में विचार करे। वाह। के रे गुरुजी रे जको दाढ़ी है। हाँ। बा दाढ़ी अच्छी थी। ओहो। हजाड़ी वे जण तो केठा एक एक दो दो बाल पूरी बस्ती रे पांती आवे। अब दाढ़ी रहगी छीदी। ओहो। और जनसंख्या रहगी ज्यादा। ज्यादा। अगर कोई दाढ़ी पाड़ ले जाई तो आपणो नंबर तो कदे ही आवे को। क्यों आपां गरीब हां। हाँ। और आपां ने नंबर कोई दे को नहीं। वो मन में विचार करियो रे, पाणी पहली पांच बांधां तो ठीक रेवे। बस सब। आपां लखपति हो जावां, गांव सब भूखा सो मरतो। ओ के करियो, बस्ती रे छाने आस्ते निकलियो। ओहो। इंगा लिकतरिया फाटोड़ा। हाँ। जापानी जूत हाथ में ले लिया। हाँ। और धीरे धीरे बहतो बहतो और गुरुजी आगे आधा जागता और आधा नींद में। ओहो। गुरुजी बैठा माला फेरे। फेरे। और पल मीचियोड़ा, और अब उण टेम रे मांई ओ के करियो, गुरुजी रे कने पूग गया है। ओ पैर ही नी बजाया। ओहो, छाने छाने। छाने छाने, छाने छाने, धीरे धीरे गुरुजी रे कने पूगा है। गुरुसर रे कने जावता पाण और गुरुजी पल मीचियोड़ा भगवान री माला फेरे। फेरे। और गुरुसर रे दाढ़ी और सिनका। ओहो। बराबर बधियोड़ी। बस। अब वो जल्दबाजी में दाढ़ी तो झिली कोनी, सिर की सिर आली चुटी। ओहो। और सिनका बा पकड़ीज गया है। सिर का बाळां री चुट्टी पकड़ और जोर ऊं लगायो फटकारो और सिर के माथूं बाळ पूरा पाड़ लिया है। अब आ सिर आली चुट्टी पकड़ परो और वो वठूं दौड़नो स्टार्ट होयो। और गुरुजी पल खोल और बिने श्राप दियो। आहा। जा मेरे सिर का बाल खोसनिया, तुम्हारे घर में सब टाटा ही टाटा वे। ओहो, हैंग टाटा रो वचन दियो। सिर के माथे एक ही बाल रह को नहीं। और कियो गुरुजी, आपरे बात ने और आपरे वचन ने गुलाल है। हाँ। और मेरे घर में तो सब में लखपति हुआ, टाटा और बिरला बाणा कम ही राखो। ओहो। वो आपरे मन में वचन हमो हाँ करियो। हमो कर और हाथ रे मांई ले बा चुट्टी और ओ तो आपरा हाडी बारा ये गए। और लारे बस्ती रा देख रे भाई, वो दौड़े की करे। ओहो। आपां तो अठे बैठा विचार करां के दाढ़ी पाड़ां। हाँ। और बा लेवां और बो लियोड़ा लितरिया हाथां में हाडी बारा नाटोड़ो जावे। गांव का देखिया हाथ रे मांई बा चुट्टी। ओहो। बस्ती रा कियो रे बेटो वो लखपति तो एकलो वे। हाँ। अब उण टेम रे मांई बस्ती रा लोग बिंगे लारे दौड़े। वाह। वो 80 री स्पीड। लारे गांव रा किते ही दौड़े। पकड़ावे को। तो वो पकड़ावे को नहीं। अब अठूं दौड़तो दौड़तो घरे जावे और घराली दौड़ हामी आवे। बस अब। देन बोलिए रे ओटिया रा काका, अर पदकुड़ी रा पापा। वाह। और दौड़ो घणा। ओहो। तो दौड़ते कांई लारे 80 जणा आवे। हाँ, आवे है। और मेरे कनूं आ हाथ में आ चुट्टी खोस ले। वाह, वाह, वाह। और फटाफट दरवाजा बंद कर दे। और आज हूं आपां लखपति करोड़पति हां। हाँ। कम राखो नहीं। अबे लखपति करोड़पति री बातां करे, दरवाजा बंद करिया बा घराली हामी आवे। वाह। धणी भी लुगाई रे हामी देखे। ओहो। तो सिर की बाल री चुट्टी एक पाड़े पड़ी है। घरालो भी वो सिर हामी देखे, उण टेम रे मांई आगे माथो पळके। ओहो। पळ पळाट करे, हल हल हल्लाटोर पळ पळ पलाटो थाली रो। धणी देन बोलियो रे, तेरे सिर माथे बाल हा बे बाल कुने गया? हाँ, बे हिद गया। ओ दे अर लुगाई सिर के माथे हाथ फेरे, माथो चोपड़ियोड़ो पलको। ओहो। थाली रो पिंदो हो। वाह। मन में विचार करियो कि बेटा सिर का बाल तो ऑटोमेटिक नीचे पड़ गया है। लुगाई रे मन में पछतावा आया और धणी रे हामी देखे, धणी रो माथो देखे तो माथो ढोलक रो पिंदो। ओहो, पळके। पळके, माथा में एक ही बाल। हाँ, हाँ। लुगाई देन बोली रे पतिदेव, मने के कहो, घरा करू सिर माथे हाथ फेरो। हाँ। किताक सिर के माथे बाल है। बाल है। धणी माथे हाथ फेरे तो सिर माथे एक ही बाल। हाँ, स्याह बेड़ा। लुगाई देन बोली रे पतिदेव, ओ के कारण मेरे सिर की चुट्टी बा एक पाड़े और आपरे सिर माथे एक ही बाल है। कोई नहीं। जेड़े चार पांच बिंगे छोरा बे आया। हाँ। छुलियोड़ा काचर हो जो तो एक नहीं माथा में। ओहो, पूरा परिवार रे। पूरो परिवार, गुरुजी रो वचन लागो, सिर का बाल होई उठ गया है, वाह राण जी वाह। घराली बा लुगाई देन बोली रे पतिदेव, और 5 बजे ताई ठीक है। और 5 बजे पछे के प्रोग्राम हुयो जो आपणे पूरे परिवार रे एक नी माथा में बाल। हाँ, एक तो रह जावे तो की कोनी। तो बे सिर का बाल उड़गा। वाह। जण धणी बोले कि 5 बजे ताई तो ठीक है। हाँ। और 5 बजे पछे कोई सिर के माथे दाव पड़ियो। ओहो। जो बाल आज होई उड़ गया है। तो केवण रो मतलब वो है कि विश्वास हूँ खेती पाके। हाँ। जेठ में बरसात वे। वाह। बिंगे बाद में आगलो विश्वास नहीं वे। हाँ। पण नहीं, भगवान माथे विश्वास वे, विश्वास हूँ आपां खेती करां। हाँ। जेठ में बरसात वे जण काती में और उण टेम में आपणे घर में धान रा भंडार भरीजे। भरीजे, सा भरीजे। विश्वास हूँ खेती पाके और विश्वास हूँ ईंडा पाके। पाके। जण गुरुदेव कहे कि मन में राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। काई रे। जल में पूरे, थल में पूरे, पूरे पाड़ा माई। माई। हंसा ने मोती मिले वे चुगवा ताई, राख बड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। काई। तो हमेशा जो जीव प्राणी है भगवान में विश्वास राखे तो भगवान भंडार भर। हाँ, दाता छप्पर और नहीं विश्वास राखे तो सिर का बाल भी उड़ जावे है, वाह राण जी वाह। बोलिए विष्णु भगवान की जय हो।